बुराकी वल अलम दाफिल बलाई वल वबाई वल कहती वल मरदी वल अलम मिस्लुहु मक्तूबुन मरफूअन मशफूअन मनकूशुन फिल लौहि वल कलम सय्यिदिल अरबी वल अजम सय्यिदिल अरबी वल अजम जिस्मुहु मुक़द्दसुन मुअत्तरुन मुतहहरुन मुनव्वरुन फिल बैति वल हरम शम्सिद दुहा बद्रिद दुजा सदरिल उला नूरिल हुदा कहफिल बरा मिसबाहिज जुलम जमील शियम शफील उमम साहिबिल जूदी वल करम वल्लाहु आसिमुहु व जिब्रील खादिमुहु वल बुराक मरकबुहु वल मिअराज सफरुहु व सिदरतुल मुंतहा सिदरतुल मुंतहा والمطلوب مقصوده والمقصود موجوده سيد المرسلين خاتم النبيين شفيع المذنبين انيس الغريبين رحمة للعالمين راحة العاشقين مراد المشتاقين شمس العارفين سراج السالكين مصباح المقربين محب الفقراء والغرباء واليتامى والمساكين سيد الثقلين سيد الثقلين نبي الحرمين إمام القبلتين وسيلتنا في الدارين وصاحب قاب قوسين محبوب رب المشرقين ورب المغربين مولانا ومولى الثقلين ومولى الثقلين أبي القاسم محمد उसका दीवाना